आम सुस्थ अच्छे सुंदर अच्छे हट्टाकट्टा अच्छे तेणु जीवन मान कि आम बुझीपार जब कौन से दृष्टिकोण आम असुस्थ हो जाऊे कि कौन सी मामलें छंदी हो जाऊे से समय जाना जे हॉस्पिटल कौन कोर्ट कचेरी थाना कौन सेमती जिते बड़े आप गोटे हॉस्पिटल चिकित्सा जी आप जानवे तार गोलक धंदा कौन कौ डिपार्टमेंट जी कौ डाक्तर को देखेबे रोग कौन तेणु आप पूरा नयांत हो तेणु ता आउ गोटे कथा है कन्फ्यूज बा कंपोजिशन आपन को डॉक्टर प्रेस्क्राइब करथिबे गोटे जिनस किंतु मेडिसिन दुकानी वाला कहबो से जिनसटा नहीं आपन को या कंपोजिशन दिया होछ एटा कंपोजिशन तो नुह एकदम कन्फ्यूज आपन रिपोर्ट पाइबे गोटे टैबलेट आनिबे आ गोटे जदि बा आपन डॉक्टर पाख देखा जाउछंती जदि डॉक्टर कहउछंती देखंतु आपन खांतु रिजल्ट कोन आसुछ एटा तो देइछंती